अगर आप भी चाहते हैं मनीष म्यूजिक भोजपुरी के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे तो लाल बटन के दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर करें और साथ में बेल आइकन को बाय मनीष म्यूजिक भोजपुरी गया। मनीष म्यूजिक भोजपुरी गया स्टूडियो बाजार। बाय मनीष शर्मा। मेकअप के सामान किने गईनी दुकान तबे से हमरा बदले बधयान। मेकअप के सामान किने गईनी दुकान तबे से हमरा बदले बधयान। बुझा गइल बानी बाट दिलावा के काला रे बोला के अलोहता मांगेला चुमा साला पर चुनवा वाला। बोला के अलोहता मांगेला चुमा साला पर चुनवा वाला। मनीष म्यूजिक भोजपुरी गया स्टूडियो बाजार। बाय मनीष शर्मा। दया के माई फिरिए में देला हमके लाली औरी बाली। हमसे कहेला डिमांड हमर एक ही बा खाली। एकदम नियत ओकर गंदा पाए सखी। तो आगे माई फिरिए में देला हमके लाली औरी बाली। हमसे कहेला डिमांड हमर एक ही बा खाली। सखी बोला के अलोहता मांगेला चुमा साला पर चुनवा वाला। बोला के अलोहता मांगेला चुमा साला पर चुनवा वाला। मनीष म्यूजिक भोजपुरी गया स्टूडियो बाजार। बाय मनीष शर्मा। तो आगे माई ओम प्रकाश बिल्डर बाबे एक नंबर हमारा। ओकर दुकान पर ना जाइब सखी कबो हम दोबारा। परेशान करके रख लेबा। तो आगे माई ओम प्रकाश बिल्डर बाबे एक नंबर हमारा। ओकर दुकान पर ना जाइब सखी कबो हम दोबारा। जादो राजा तोड़ल चाहे दिलावा के डाला। बोला के अलोहता मांगेला चुमा साला पर चुनवा वाला। बोला के अलोहता मांगेला चुमा साला पर चुनवा वाला। मनीष म्यूजिक भोजपुरी गया स्टूडियो बाजार।